जय श्री राम, राधे राधे, हर हर महादेव। आज के यात्रा बाबा सहजनाथ के, जेकरा सभी केहू काटघाट धाम से भी चिन्हेला। यात्रा जंगल के थोड़ा सा रहलक ह। अपन साधन के सुविधा ये है कि कटुए में निकल सकल जाता। थोड़ा सा लेट पुगनी असल, लेकिन बहुत अच्छा से दर्शन होके वाला बा। रुद्रांश बाबू सुतर रहलन, लेकिन द्वार पर आते ही रुद्रांश बाबू इन एक्टिव मोड खाली बा। मंदिर अपने देख सकतनी। बेटी हेंगा विनोद खानी हाथ रख के का सोचतिया कि आईना यहाँ कौन लगा लेलक, लेकिन ई आईना ना ह, अपने बुझ सकतनी। मंदिर के स्कोप बा बहुत अच्छा बनावे के, अगर अथॉरिटीज़ के ध्यान जाए तो शायद ध्यान जाए के भी चाहिए। काटघाट बाबा के दर्शन करे खातिर पहली बार लाइफ में इतना फ्री मौका मिलल बा। संपूर्ण परिवार जल अभिषेक करके रुद्रांश बाबू तो रुद्रा बाबा के देखते ही चिपक जालन, तो ई पाली भी चिपक रहलन। कहनी असन हो गल दर्शन, चल बाबू सभी के वही असन घंटी बजा के थोड़ा सा लइका संगे वाइब्रेशन भी महसूस करा देनी। अब दर्शन भइल बा तो प्रसादी ला छीना झपटी करके रुद्रांश बाबू प्रसादी हाथ मार चुकलन। आ मेला में 40 रुपया वाला खिलौना से लइका के भूलिया देनी असन। हमनी ई काम में एक्सपर्ट बानी सन। आई काका अच्छा रहलन, एकदम फ्रेश जिलेबी निकाल के दिलवन। एगो ड्राई पिकनिक भी हो गई, घर से रोटी तरकारी आई रहा। दोसर लोकेशन और निकल गई सन। जय श्री राम, मिलल जाए अगला ब्लॉग में।